નમસ્કાર દોસ્તો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ ઓશન કોચિંગ ક્લાસીસ પર મિત્રો આજે આપણે ધોરણ સાતની આજે સ્વ અધ્યયન પુથિનો ભાગ પાંચ છે તે ભાગ પાંચની અંદર આપણને હિન્દી વિષયનો જે પાઠ નંબર છે ધરતી તેનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ અંદર જોવાના છે મિત્રો અહીંયા તમે જોઈ શકો છો કે ધોરણ સાતની સ્વ અધ્યન પોતાના ભાગ પાંચની ની અંદર જેટલા પણ વિષયો આપેલા છે ગુજરાતી હિન્દી સમાજ સંસ્કૃત ગણિત દરેકે દરેક વિષયના દરેક પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ આપણી ચેનલ ઉપર મુકાઈ ચૂક્યા છે અને આ સ્વ અધ્યયન સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફનો અભ્યાસ કરવા માટે તેની લિંક પણ તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે તો જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો અને સાથે સાથે આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ જોડાઈ જજો જેથી કરીને સુઆદ્દીન પોથીના આવનારા તમામ વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર પ્રાપ્ત થતી રહે ચાલો દોસ્તો તો શરૂ કરીએ આપણે પાઠ નંબર પાંચ ધરતી કી શાન અહીંયા સારાંશ આપણને આપવામાં આવેલો છે પ્રશ્ન નંબર એક અ નિમ્નલિખિત પ્રશ્નો કે સહી વિકલ્પ વિકલ્પકો ચૂનકર બોક્સ મેં સહી કા નિશાન કીજે पहला सवाल धरती की शान कविता के कवि कौन है तो जवाब पंडित भरत व्यास जी बीजो सवाल मनुष्य की उड़ान कैसी है तो जवाब नभ से भी ऊंची तीजो सवाल मनुष्य किसके जैसा धैर्यवान है तो जवाब आवश्यक धरती जैसा चौथो कवि मनुष्य को क्या पहचानने को कहते हैं तो जवाब आवश्यक अपनी शक्ति को पांचवा सवाल कवि के अनुसार मनुष्य किसके जैसा गतिमान है तो जवाब आवश्यक गुरु जैसा छठो सवाल कवि ने किसे सबसे ज्यादा बुद्धिमान बताया है तो जवाब मनुष्य को ब चलो एम मनुष्य की छाती में तो जवाब चार महाकाल है मनुष्य की वाणी में तो जवाब आवश्यक त्रन युग का आह्वान है मनुष्य की भ्रुकुटी में तो जवाब आवश्यक विकल्प पांच तांडव का ताल है मनुष्य के नयनों में तो जवाब आवश्यक एक ज्वाला है मनुष्य की आत्मा में तो यहाँ जवाब आवश्यक अच्छा नंबर स्वयं भगवान है ने मनुष्य की गति में तो यहां जवाब अवश्य विकल्प ब 2 એટલે है प्रश्न नंबर 1 शब्द समूह के लिए एक शब्द लिखिए पहला पहाड़ों पर रहने वाला तो पर्वतवासी बीजू सत्य बोलने वाला तो सत्यवादी ततीजो जो मूर्ति बनाता है तो मूर्तिकार चौथा क्रोधादि में भौहे को तिरछी करना तो भृकुटी જો અપને દેશ કાહે તો સ્વદેશી અને બહુ હિ સ્વાદિષ્ટ ચીજ તો જવાબ આવશે લજીજ મિત્રો ધોરણ ત્રણથી આઠની આ નવી સહ્ય પુથી છે બે હજાર ચોવીસ પચીસની તે નવી સહ્ય પુથી દરેક પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ આપણી ચેનલ ઉપર મુકાઈ ચૂક્યા છે આ વિડીયો પીડીએફનો અભ્યાસ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો અહીંયા મિત્રો તમે જોઈ શકો છો ગૌશન કોચિંગ ક્લાસીસ નામની આપણી જે એપ્લિકેશન છે આ એપ્લિકેશન ઉપર પણ તમને દરેકે દરેક પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયોને પીડીએફ મળી જશે તો જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો જેથી કરીને તમે આ જે સ્વાધ્યન પોથીઓ છે તેને સારી રીતે અભ્યાસ કરી શકો અને પરીક્ષામાં સારામાં સારા માર્ક્સ પ્રાપ્ત કરી શકો આ વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં પણ તમને લિંક આપી છે તેના ઉપર ક્લિક કરીને પણ તમે આ સોલ્યુશનની પીડીએફ જે છે તેનો અભ્યાસ કરી શકો છો અને વધારે માહિતી માટે અહીંયા તમને નંબર આપવામાં આવેલો છે તો આ નંબર ઉપર કોલ કરી અને સ્વાધ્યન પોથીના સોલ્યુશનનો જરૂરથી અભ્યાસ કરી લેજો यार छे प्रश्न नंबर बे अ निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए पहला सवाल मनुष्य युग का आह्वान कैसे कर सकता है तो जवाब अवश्य मनुष्य की वाणी में बड़ी शक्ति है वाणी के बल पर वह लोगों को प्रभावित कर सकता है वह लोगों के विचार बदल सकता है इस प्रकार अपनी वाणी के प्रभाव से मनुष्य युग का आह्वान कर सकता है बीजो सवाल मनुष्य यदि हिम्मत से काम ले तो क्या हो सकता है तो जवाब अवश्य मनुष्य यदि हिम्मत से काम ले तो तो धरती पर पापों को बढ़ने से रोका जा सकता है दुनिया में बढ़ने वाली पशुता कम हो सकती है इस प्रकार मनुष्य यदि हिम्मत से हिम्मत करे तो दुनिया को बदला जा सकता है त्रीजो सवाल विविध क्षेत्रों में मनुष्य ने क्या क्या प्रगति की है तो रासायनिक खाद और ट्रैक्टर बनाकर मनुष्य ने कृषि क्षेत्र में अनाज का उत्पादन बढ़ाया है विद्युत शक्ति से चलने वाली मशीनों द्वारा उसने औद्योगिक क्षेत्र में कपड़ा प्लास्टिक रबर आदि से तरह तरह के उत्पादन किए हैं भवन निर्माण के क्षेत्र में उसने अनोखी सफलता प्राप्त की है मोटर बस रेलगाड़ी दुपहिया विमान आदि के निर्माण से यात्रा बहुत सुगम हो गई है टेलीफोन मोबाइल ईमेल आदि के द्वारा संचार व्यवस्था में क्रांतिकारी बदलाव आया है कंप्यूटर के आविष्कार ने हर एक क्षेत्र में अपनी उपयोगिता साबित कर दी है चिकित्सा क्षेत्र में तरह तरह की दवाइयाँ और इलाज के नए साधन खोजे गए हैं इस तरह विविध क्षेत्रों में मनुष्य ने अद्भुत प्रगति की है चौथा सवाल मनुष्य की आत्मा में क्या है तो मनुष्य की आत्मा में स्वयं भगवान है मनुष्य की आत्मा अद्भुत शक्ति और दिव्यता से भरी हुई है उसने सृजन परिवर्तन और संसार को नई दिशा देने की क्षमता है आत्मा में ऐसा अरत्व और साहस है जो उसे हर चुनौतियों का सामना करने और पाप तथा अंधकार को हराने में सक्षम बनाता है यही आत्मा मनुष्य को महानता और ईश्वरत्व की और प्रेरित करती है प्रश्न नंबर बे ब प्रश्नों के उत्तर लिखिए हमारा पहला सवाल मनुष्य को धरती की शान क्यों कहा गया है तो जवाब अवश्य मनुष्य को धरती की शान इसलिए कहा गया है क्योंकि उसके पास अद्भुत शक्ति और बुद्धि है जिससे वह असंभव कार्यों को संभव बना सकता है वह अपनी मेहनत साहस से पृथ्वी पर बदलाव ला सकता है और संसार को नई राह दे सकता है बीजो सवाल इंसान क्या, क्या क्या कर सकता है तो इंसान पहाड़ों को तोड़ सकता है वह नदियों के बहाव को मोड़ सकता है वह मिट्टी से अमृत निकाल सकता है वह धरती और आकाश को एक कर सकता है इस प्रकार इंसान असंभव लगने वाले काम भी कर सकता है त्रीजा तो सवाल निज को तू जान ऐसा कवि ने क्यों कहा है निज को तू जान का अर्थ है कि मनुष्य को अपनी असली पहचान और शक्ति को समझना चाहिए जब वह अपने भीतर की क्षमता को पहचानता है तभी वह महान कार्य कर सकता है चौथा सवाल मनुष्य काल को कैसे थाम सकता है? मनुष्य काल को अपनी इच्छा शक्ति ज्ञान और कार्यों से थाम सकता है यदि यह अपने समय का सही उपयोग करता है तो वह समय पर विजय प्राप्त कर सकता है पांचवा सवाल तेरी मुट्ठियों में बंद तूफान है का अर्थ क्या है इसका अर्थ है कि व्यक्ति के भीतर अपार शक्ति और ऊर्जा है जिसे वह नियंत्रित कर सकता है इंसान के पास ऐसी क्षमता है जो किसी भी कठिनाई या चुनौती को पार करने के लिए उसे प्रेरित कर सकता है त्यार प्रश्न नंबर त्रन परिच्छेद को बढ़कर प्रश्नों के उत्तर लिखिए तो अह तक जु सको सरस मजा ना अपन पेराग्राफ आप पैराग्राफ्यान पूर्वक वाँचवा है समझवा है इनालो सवाल भारत सभी देशों में सरताज क्यों है तो जवाब अवश्य भारत सभी देशों में सरताज है क्योंकि यह प्रकृति की समस्त शक्ति और सौंदर्य से संपन्न है और इसकी धरती पर स्वर्ग माना जाता है यहाँ विभिन्न धर्मों के लोग एक साथ मिलकर रहते हैं और भारत समृद्धि के क्षेत्र में भी संपन्न है बीजो सवाल विद्वान मैक्स मुलर ने भारत के बारे में क्या कहा है क्यों तो विद्वान मैक्स मुलर ने कहा है कि जो देश प्रकृति की समस्त शक्ति और सौंदर्य से संपन्न है जिस देश की धरती पर स्वर्ग है तो वह भारत है उन्होंने यह इसलिए कहा क्योंकि भारत की प्राकृतिक सुंदरता आध्यात्मिकता और सांस्कृतिक धरोहर उसे एक विशेष स्थान देती है तीजो सवाल भारत को सोने की चिड़िया क्यों कहते हैं भारत को सोने की चिड़िया कहते हैं क्योंकि प्राचीन काल में यह देश अत्याधिक समृद्ध था और यहाँ सोने हीरे और अन्य खनिज पदार्थ प्रचुर मात्रा में मिलते थे इसके अलावा भारत की व्यापारिक समृद्धि और सांस्कृतिक धरोहरों ने इस समृद्धि का प्रतीक बना दिया था चौथा सवाल हमें मिलजुल कर क्यों रहना चाहिए हमें मिलजुल कर इसलिए रहना चाहिए क्योंकि एकता में शक्ति होती है जब सभी लोग मिलकर रहते हैं तो समाज में प्रेम सौहार्द और शांति बनी रहती है इससे देश की उन्नति होती है और सभी धर्मों व समुदायों के बीच आपसी समझ और भाईचारा बढ़ता है પ્રશ્ન નંબર ચાર નિમ્નલિખિત શબ્દો કે પહેલે ઓર બાદ આને વાળે શબ્દો કો શબ્દકોષ કરે તો અહીંયા આપણને શબ્દ આપેલો છે સ્પષ્ટ તો એની પહેલા આવશે સ્પર્શ અને પછી આવશે સ્પષ્ટતા અજનબીની પહેલા અજલ અને ત્યાર પછી અજમેર વૃત્તિ તો એની પહેલાં વૃત્ત અને પછી વૃત્તાંત જોહરમાં પહેલા જો અને ત્યાર પછી જોક શરગીદ તો એમાં શાનદાર અને શાનદારી શીઘ્રમાં શીલ અને શીઘ્રતા મુકદ્દર તો એમાં મુકમ્મલ અને મુકદ્દમા ત્યાર પછી છે સંવાદ તો એમાં સંવર્ધન અને સંવાદાતા વેદાંતમાં વેદ અને વેદાંતિ અમૃતમાં અમર અને અમૃતત્વ ઢૂંઢ કર લિખીયે અજનબી તો અપરિચિત વરદાન તો આશીર્વાદ પ્રાણ તો આત્મા હિમગીરી તો હિમાલય આહવાન તો આમંત્રણ મુકદ્દર તો ભાગ્ય વેદાંત તો બ્રહ્મ વિદ્યા મંજિલ તો લક્ષ્ય મિસાલ તો ઉદાહરણ પ્રકૃતિ તો કુદરત त્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર 5 અ નિમનલખિત કાવ્ય પંક્તિઓ કા ભાવાર્થ લખીય નિજ કો તુ જાન જરા શક્તિ પહચાન તેરી વાણી મે યુગ કા આહવાન હૈ તો મનુષ્ય કો સ્વયં કી આંતરિક શક્તિ કો સમજના ચાહીએ ઉસમે અસીમ ક્ષમતા ઓર સામર્શ્ય હૈ ઉસકી વાણી મે ઇતની શક્તિ હૈ કી વહ પૂરે યુગ કો જાગૃત કર સકતી હૈ ઓર સમાજ મે પરિવર્તન લા સકતી હૈ ત્યાર પછી બીજુ ગુરુ સામતીમાન પવન સાતો ગતિમાન તેરી નભ સે ભી ઊંચી ઉડાન ઇસ પંક્તિઓ કા ભાવાર્થ હૈ કી व्यक्ति को गुरु के ज्ञान से प्रभावित होकर अपनी बुद्धिमता और शक्ति को पहचानना चाहिए अपनी ऊर्जा और गति से निरंतर आगे बढ़ना चाहिए व्यक्ति की महिमा और शक्ति इतनी महान है कि वह ऊंचाई प्राप्त कर सकता है त्यार प्रश्न नंबर ब निम्नलिखित भावार्थ वाली पंक्तियाँ लिखिए हे मनुष्य तुम धरती जैसे धीरज वाले हो तुम अग्नि की तरह हिम्मत वाले हो तुम अगर चाहो तो समय को भी रोक सकते हो तो या काव्य पंक्ति आवश्यक धरती साधीर तू है अग्नि सावीर तू जो चाहे तो काल को भी थाम ले हे मनुष्य तू धरा का पुत्र है और तेरा ललाट हिमालय पर्वत की तरह है तेरे में तांडव का लय है, धरती की शान तू भारत की संतान तेरी मुठ्ठियों में बंद तूफान है रे मनुष्य तू बड़ा महान है अ उदाहरणों के अनुसार दिए गए शब्दों के विरुद्धार्थी शब्द देखकर वाक्य में प्रयोग कीजिए धरती तो धरती विरुद्धार्थी थे आकाश वाक्य बन बंशे धरती पर रहने वाले सभी जीव प्रकृति पर निर्भव है निर्भर है वाक्य बन पक्षी आकाश में उड़ रहे हैं त्यार अमृत न्थ विष वाक्य बन वाक्यंशे मान्यता है कि देवताओं ने समुद्र मंथन से अमृत प्राप्त किया अः बंशे शंकर जी ने विष पी ली थी पी लिया था वरदान नु थ साप वाक्य बनने न जुए तो भगवान का वरदान हमें जीवन में सफलता दिलाता है साप के कारण राजा का राज्य समाप्त हो गया निश्चितु नो विरुद्धार्थी થશે અનિશ્ચિત અંયા વાક્ય બનશે નિર્ણય નિશ્ચિત કિયા ગયા હૈ અન અંયા વાક્ય બનશે ભવિષ્ય કે બારે મેં હમ અનિશ્ચિત હૈ ઊંચા નું થશે નીચા વાક્ય બનશે વહ પહાડી બહુત ઊંચી હૈ અંયા બનશે મુજે નીચી જગહ પર બેઠના પસંદ નહીં હૈ કૃતજ્ઞ નું થશે કૃતજ્ઞ તો વાક્ય બનશે વહ કૃતજ્ઞ વ્યક્તિ અપને માતા પિતા કા આદર નહીં કરતા અંયા બનશે હમે અપને ગુરુ કે પ્રત કૃતજ્ઞ રહેના ચાહીએ ત્યાર પછી સાતમું છે અંબર અંબર નું વિરુધાર્થી થશે પૃથ્વી वाक्य वंश आकाश में बादल घिर आए थे और अंबर अंधकारमय हो गया था पृथ्वी पर किसान खेतों में काम कर रहे थे निडर निडर डरपोक वाक्य वह होकर दुश्मनों का सामना करता है नहीं नाक्य वंश डरपोक व्यक्ति कभी मुश्किल का मुश्किलों का सामना नहीं कर पाता त्यार प्रश्न नंबर छह ब निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखकर मूल शब्द का वाक्य में प्रयोग कीजिए शान शान समानार्थी गौरव गायत्री ने अपनी मेहनत से पूरे गांव की शान बढ़ाई नु शा आग। उसकी आँख में की ज्वाला चल रही थी। भाल थे। तो मस्तक राहुल ने भाल पर चिंता की... राहुल के भाल पर चिंता की लकीरें नहीं है भूचाल नूकंप वक्य बन से कच्छ में बड़ा भूकंप आया भ्रुकुट नु थ भोह्य बनशे उसकी भ्रुकुटी में આપણે આ રીતે પ્રશ્ન અને તેના ઉત્તરો આપેલા છે પ્રશ્ન એક નદી ઓર વૃક્ષ હવે ક્યાં સીખાતે હૈ તો નદી આપણા જલ સ્વયં નહીં પીતી ઓર વૃક્ષ આપણે ફલ સ્વયં નહીં ખાતે એમ પરોપકાર નિસ્વાર્થ સેવા કી સીખ દે प्रश्न बे सच्चा इंसान कौन होता है तो सच्चा इंसान वह होता है जो प्रेम और संतोष के साथ हर परिस्थिति को स्वीकार करता है प्रश्न त्रण इंसान को क्या दान देना चाहिए तो इंसान को अपने तन मन और धन से देश के देश और समाज की सेवा के लिए दान देना चाहिए प्रश्न नंबर चार सच्चे इंसान के लिए मान और अपमान का क्या महत्व होता है तो सच्चे इंसान के लिए मान और अपमान दोनों समान होते हैं वह किसी की निंदा या प्रशंसा से प्रभावित नहीं होता પ્રશ્ન કવિતા કા મુખ્ય સંદેશ ક્યાં હૈ કવિતા કા મુખ્ય સંદેશ હૈ કે અમે નિસ્વાર્થ સેવા પરોપકાર ઓર સંતોષ કે સાથ જીવન જીના ચાહીએ મિત્રો અહીંયા આપણે આ જે સ્વ અધ્યયન પોથી છે ધોરણ સાતની એમાં જે હિન્દી વિષયનો આ પાઠ નંબર પાંચ જે છે તે આપણે પૂર્ણ કરીએ છીએ ફરી મળીશું આપણે હિન્દી વિષયની સ્વધ્યન પોથીના પાઠ નંબર છના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે મિત્રો આપણી આ ચેનલ ઉપર સ્વધ્યન પોથીના દરેક પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ મુકાઈ ચૂક્યા છે આ વિડીયો અને પીડીએફનો અભ્યાસ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં મળી જશે જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો સાથે સાથે આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ જોડાઈ જજો જેથી કરીને સ્વધ્યન પોથીના દરેક પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર પ્રાપ્ત થતી રહે